जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले सात के मौत, 24 घंटा के दौरान 700 नवा पॉजिटिव मिलिस। एमे रायपुर अउ दुर्ग के 203 केस। राष्ट्रपति चुनाव म छत्तीसगढ़ म घलो क्रॉस वोटिंग, कांग्रेस के दू विधायक ह द्रौपदी मुर्मू ल दिस वोट। लाखों छात्रन के इंतजार खत्म, सीबीएसई 12वीं के नतीजा घोषित होइस। फोन टैपिंग मामला म एनएसई के पूर्व एमडी चित्रा रामकृष्णन के दिल्ली के अदालत म आज होही पेशी। लखनऊ म सुबह सपा नेता ओम प्रकाश राजभर ला वाई श्रेणी के सुरक्षा मिलिस। उत्तर प्रदेश म 18 सीनियर आईपीएस अधिकारी के होइस transfer. Javelin throw Neeraj Chopra world championship के फाइनल म पहुंचिस। श्रीलंका म सरकार विरोधी प्रदर्शन जारी, कई प्रदर्शनकारी ला हिरासत में लिए गइस। पश्चिम बंगाल म आपस में भिड़िस टीएमसी के दू गुट, एक दूसर ऊपर करिन बमबारी, कई घायल। भारत और वेस्ट इंडीज के बीच त्रिनिदाद म तीन मैच के वनडे सीरीज के पहला मुकाबला आज खेले जाही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।